आः न्यनादिसँ थौंया मू मू बुखँ। प्रम ओलीया रणनीति डाक्टर खतिवडापाखें हे अर्थमन्त्री चले यायेगु। बुधबार देय्‌न्यंक 1539 कोरोना संक्रमित थप जुल। कांग्रेस महामन्त्री शशाङ्क कोइराला अस्पताल भर्ना। कुलमानया समर्थनय् थाय् थासय् जुलुस, माइतीघरय् प्रहरीं कय्‌कल लःया फोहरा। थप प्यंगू कम्पनीया स्यानिटाइजर विषाक्त रसायन मछ्यलेत इनाप। एटिएमपाखें लिकायेगु ध्यबा डिसइन्फेक्सन यायेगु मेसिन बजारय् वल। मध्यपुर थिमि संक्रमितया उपचारय् स्वंगूगु नर्सिङ रोबोट परिचालन याइगु। असोज 1 गतेनिसें आन्तरिक उडान, होटल, रेस्टुरेन्ट व ताहाकःगु लँया यातायात चाइगु। फुटपाथ पसः चीकेगु अभियान न्ह्यात। मेयर श्रेष्ठयात कोरोना जूलिसे महालक्ष्मी नगरपालिका बन्द। जनताया सेवा यायेत वःम्ह खः जि उपमेयर हरिप्रभा। बल्खु प्यम्ह प्याजया होलसेलर व्यापारीयात ज्वन। लिपि गुथिया पुलांम्ह नायः माधव शेषया मां मन्त। थ्व वर्षय् मत्स्य नारायण द्यःथाय् मेला मजुइगु। तोखा थीथी लागाया नांया साइनबोर्ड रञ्जना लिपि बोर्ड मार्गयात नखःचखःया लिपा किपा उत्कृष्ट न्याम्हय्‌सित नगद सिरपाः। नारायणगढ मुग्लिङ शतक खण्ड निखेरं सञ्चालन जुल। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः मनंतुना च्वना।